नमस्कार। हरिओम, जय महादेव जी री। दोस्तों, आप सब मेहमानों रो मारवाड़ी बातों रे इण प्रोग्राम में घणे मोन स्वागत है। दोस्तों, अपणे हाथे आज मेहमान है गुमनाराम जी रोपड़िया। तो गुमनाराम जी बूढ़ा मिनख है और कदी कदी बात बतल करने वास्ते आ जावे। और आप भाई सैणा रा कई कमेंट आयोड़ा, कदी कदी गुमनाराम जी ने भी बुलाया करो। तो गुमनाराम जी अपणे हाथे है। आज एक बहुत ही अच्छी एक पारिवारिक बात सुणावो, यानी घर घर री बात। तो इण प्रकार री कोई बात है और आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। और चैनल माथे जका भी म्हारा मेहमान पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एंड ऑल पर सेट कर दीजो। देखो गुमनाराम जी, हाँ साहब। आज री अपणी एक इण प्रकार री बात है। हाँ। देखो, मिनख ने धंधो भी करनो चाहिए। हाँ, करनो पड़े साहब। मेहनत मजूरी भी करनी चाहिए। हवे। और जको भी मेहनत मजूरी करियोड़ी वे नी, आप जाणो उणो बुढ़ापो इतो बढ़िया वे, जोरदार। सही बात। मगर इण बात रो पूरो ध्यान राखणो, आपे धन संपत्ति कमावण में ध्यान राखो नी, उणे हाथे हाथे आपरी औलाद ने, संतान ने संस्कार भी देणा जरूरी है। हाँ, सही बात। जे औलाद ने समय रहते अगर संस्कार नी दे पावो, तो वा औलाद आप जाणो कित्ती दोरी उणने मोटी करे, वा हागे औलाद उठ एन माँ बाप ने दुख देणो शुरू कर दे। हवे। क्योंकि धन संपत्ति कमावण में ध्यान राखो, वा धन संपत्ति आपे पेट रे गोठो दी दिन भेळी करो, भाई अपणा टाबर बाल बच्चा होरा होई। हाँ, परिवार हारू। परिवार हारू। रात दिन एक कर दे, मिनख रे जरूरत करो पड़े बुढ़ापे रे मो। देखो, हाँ, औलाद री परख करो वे आदमी रे बुढ़ापे रे मो। सही। बुढ़ापो आ जावे, न बुढ़ापे रे मो अगर लकड़ी पकड़ने वाला वे और दो बात करो कही जावे, एन सहन करने री शक्ति राखे, भाई है जको सच्ची औलाद वे। हवे। और पत्नी री परख करो वे आदमी री गरीबी रे मो। घरे मो गरीबी हो जावे, हवे। एन वा पत्नी आपरे आदमी ने दुख नी देवे, तो बाई पत्नी सर्वश्रेष्ठ है। सही बात। आदमी री परख करो वे पत्नी री बीमारी रे मो। घर री स्त्री बीमार वे न वो आदमी ध्यान नी देवे, हवे। और वा कहती रहे न ओ है जको आपरो धंधो कियो ही जावे, तो वो है जको सच्चो आदमी नी है। हाँ। और पत्नी री बीमारी में हमेशा ध्यान राखे कि भाई इने बीमारी है तो मैं इने हावळ कराऊं, इने वास्ते दवाई गोली लाऊं, वही है जको उणी पति री परख जणो ही वे, वही है जको सच्चो पति होया करे। सही बात। ज्यों ही और भाई री परख करो वे लड़ाई रे मो, कदी कटी दो बात हो जावे, कदी है जको मन मुटाव हो जावे, अड़ोसी पड़ोसी हाथे वाद विवाद हो जावे, तो भाई हाथे खड़ो रहे नी, वही तो सच्चो भाई है। तो वो भाई। ई जी भाई केड़ो। हाँ, सही। तो गुमनाराम जी, एक हरिराम जी नाम करन कोई गांव रे मो एक किसानीपणे रो काम करे। हवे। एक किसान। हाँ। तो हरिराम जी रे चार बेटा हा। बड़ो बेटो हो, जकेरो नाम तो हो रतन। उणु छोटो बेटो जकेरो नाम हो विश्वास। और उणु छोटो बेटो जकेरो नाम हो रामू। और सबऊं छोटो बेटो जकेरो नाम हो रघुवीर। हाँ, हाँ, रघुनाथ। हाँ, चार बेटा हा। अरे। चार बेटा हा, जणो तीन बेटा तो हरिराम जी रे परणायोड़ा हा। चौथोड़ो बेटो हो नी, वो आप जाणो कुंवारो हो। हवे। उणो ब्याव हाल तक करियो ही नी। करियोड़ो हो कोनी, क्योंकि वो नैनो हो। हवे। अब वो हेंगो मोटो रतन हो, जको कांई करतो, बारे परदेस कमावण वास्ते जावतो, बारे कमाई करतो। दूजोड़ो जको छोटो विश्वास हो नी, वो आप जाणो खेती बाड़ी रो काम करतो। हवे। माँ बाप ने खेती बाड़ी में हाथ बटावतो, एन वारो जो काम रे मो सहयोग करतो। ठीक है। रामू हो जको घरे पशुपालन रो काम करतो। यानी भैंसियों है, बकरियों है, भेड़ों है, ज्यों घर में जो कोई पालक पशु है नी, हाँ, वारो पालन करतो। वारो पालन करतो। हाँ। सबो छोटो रघु हो, जको स्कूल जावतो, पाठशाला में पढ़ाई करतो। अरे। देखो, पढ़ाई करते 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 अड़ने हरिराम जी बूढ़ा वे गया। एन आपरे पुत्रों ने कह्यो, बेटो, मैं तो जिंदगी भर कमाई करी है, धंधो जेड़ो मारे होयो नी, जेड़ो मैं धंधो कर दियो। अरे। देखो, मैं हूँ घणो थारे वास्ते धन भेळो नी होयो। हाँ। तो मैं थोरो गमायो भी उड़ायो ही कईं कोनी। हाँ, सही। मारे माँ बाप विरासत रे रूप रे मो जकी भी धन संपत्ति मने दीनी है नी, हाँ। उणु हवाई करन मैं थोरे वास्ते राखी है। राखी। पूणी नी करी, मैं हवाई राखी है। एक भले मिनख कह्यो है कि भला किसी का कर ना सको तो बुरा किसी का न करना। यानी जे कोई मिनख रो आप भलो नी कर सको नी, हाँ। तो बुरो कदी नी करनो, बुरो कदी नी करनो। जणो आपरे बेटो ने कह्यो, देखो, मारे हूँ है जेड़ो मैं काम कियो, अब मारे हूँ काम हमें, क्योंकि मैं बूढ़ो होयो, 60-65 साल री अवस्था होण ढूकी। अब मने बुढ़ापो आयो जणो मने सहारे री जरूरत है, मने सेवा री जरूरत है। तो अब मैं हूँ तो काम वे नी, मैं सेवा तो जड़ तक मारा हाथ पग हाले है नी, जड़ तक मैं सेवा नी कराऊं। पर वो काम है जको हमें थोरे माथे है, वो काम थोने करनो पड़े। हाँ, मारी सोटी मैं मारा आप ही काटूं। अब आ जको हरिराम जी री घरूं बूढ़की ही नी, बा बूढ़ी थोड़ा दिनों बाद तो आप जणो सल बसी। बा गई परी, एन कोई हरी बीमारी आई, एन पहला समय रे में गुमना जी कोई इलाज होता कोनी। आजकल तो देखो इलाज घणा ही है। हाँ, सही बात। दाव जो कोई इलाज हो जावे, एन पहला इतना इलाज होता कोनी, बुखार आवतो तो घरे हुता रहता। हाँ। गोली मादली हुई मिलतो कोनी। एन ऊनो है जको लेमटियो रोंद रोंद पीता, ऊनो पानी पीता, उकालियो पीता। एन महीनो महीनो ताव आवड़ो ही है जको घर रे में सूता रहता। एन महीने बाद रे में हावळ होता तो हावळ हो जाता, अन कई है जको लूला लंगड़ा हो जाता, अन कई भुगता ही रहता, अन कई है जको जाता परा। बा हरिराम जी री घरूं ही जकी गी परी, न हरिराम जी बूढ़ा होया, अबे जको हरिराम जी ने अकेलोपन महसूस होण। बीनणियों तो तीन आवे ही, पण बे आप आपरो धंधो करती। एन हरिराम जी रे आपरी जकी बतल ही, वा आप जणो गई परी। आपरी बूढ़की रे हाथे ही। अब हरिराम जी दिन रात ओरता करतो, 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 करतो जा थाका। एक दिन आपरे उण चार ही बेटों ने कह्यो, अब वो हेंगू नैनकियो रघुवीर हो नी। बुण स्कूल छोड़ दी, वो ही आपरो जको उण रतन छोटो भाई विश्वास हो, जको विश्वास रे काम रे मो लाग गयो, यानी खेती रे मो, खेती बाड़ी रो काम करावे। ठीक है। एक दिन आपरे चार ही बेटों ने हेलो कर हरिराम जी कह्यो, भाई पुत्रो, मारी बात सुणो। अब मैं बूढ़ो वे गयो, मारे हाथ हूँ काम वे कोनी। एन हमें कहूँ ठा, मारो समय कितो है, मने ठा है कोनी, पण हमें कदी मैं जा सकूं। यानी मिनख री मौत कदी आ सके, गुमना जी, एक घड़ी रो ठा नी पड़े। पोरो पलटियो पूंद मा धूजण लागा गात। अरे डगतो हाले डोकरो लकड़ी लीधी, लकड़ी लीनी हाथ, कमर में वलिया कूबा। नी गोडों में गाढ़, में कीकर वो ऊबा। सलता फरता डगे पड़ो कठे राखसो हाथ। अरे पोरो पलटियो पूंद मा पछे धूजण लागा गात। ओ पोरो पलट जावे तो पछे आप जणो हपनो ही है जको होकरो आवे कोनी। रात रा हूतो नी हपनो ही भयानक आवणा हुरू हो जावे। अब गोविंदा जी यूं करतो करतो है जको थोड़ा दिनों बाद में हरिराम जी जा थाका। आपरे बेटों ने भलामण रे तौर माथे हेंगो ने हेलो कियो। अठे आओ भाई, मैं जितनी भी कमाई भेळी करी है, वा कमाई थोरी है। मैं जिंदगी रे मो कमाई कर चार हीरा भेळा किया। और एक हीरे री कीमत है 1.25 लाख रुपया। 1.25 लाख रुपया एक हीरे री कीमत है, चार हीरा मैं भेळा कर दिया। इतना दिन तो मैं मारे अस्तु राख्या, अब है जको मैं तो बूढ़ो होयो, मैं हूँ हंबे नी। एन ओ धन संपत्ति हमें है थोरे। अब भेळा रो तो भेळा रेजो प्रेम हूँ, एन थो भेळो नी रहीजे तो नेरा हो जाजो, पण कदी लड़जो मती। हाँ। घर रे मो कळे मत करजो। सही बात। लड़ाई झगड़ो मत करजो। हवे। एक दूजे ने नीचो दिखावणो प्रयास मत करजो। हाँ। एक बीजे ने दुख देणे रो प्रयास मत करजो। हवे। और भाइयों रो मुंडो है जको लूजो मती। और जो घर रे मो आप जणो कोई थाको लांगो वे तो उणो सहयोग जरूर करजो। हवे। अरे आपने ओहदो प्राप्त हो जावे, 2 रुपया मजूरी हो जावे, तो पग जमी रे माथे राखणा। अरे। आकाश रे में उड़ने रो प्रयास नी करनो। और महात्मा कह्यो है, घणा सड़िया है, वे जको घणा पड़िया है। हवे। घणा तपिया है, वे घणा खपिया है। खपिया। हमेशा मिनख रे भावतो रहणो और माईतों रो पेट बाळो नी करावणो। अरे। जो माईतों रो पेट बाळो कराओ, आपे गुमना जी भले प्रत्यक्ष देख लो। हाँ। जेड़ो आपे जको व्यवहार अपने माँ बाप रे हाथे करो नी, हाँ। एड़ो ही व्यवहार वा संतान पाछो अपणे हाथे करी। हाँ, अपणो परिवार। आप जेड़ी पराये, क्योंकि संस्कार कठूं व्यापन वे, मिनख ने जेड़ी भी चीज देखे नी, घर रे मो, हलण सलण, उठक बैठक, बोली रो व्यवहार, जो भी चीज देखे, वा चीज देखे जब उणरे माथे दिमाग रे माथे प्रभाव पड़े। हाँ। दिमाग रे माथे उण चीज रो छोटे बच्चों रे प्रभाव पड़े, जणो वारे मन रे मो एड़ा ही विचार आवे। आवे। और जेड़ा उणने जिण प्रकार रा विचार आवे नी, एड़ा ही प्रकार रा उणरे मन रे मो भाव बणे, और एड़ा भाव बणे जणो पछे उणरा पे संस्कार पैदा वे। और वे संस्कार जेड़ा उणरे मो संस्कार होई, जेड़ो ही है जको बे व्यवहार करी। अरे। और संस्कार हाकरा होई तो हाकरो व्यवहार करी। सही बात। जे गुमना जी मोळा संस्कार होया नी, तो वे मोळा। तो वो व्यवहार मोळो मोळो करी। होई। तो बेटो, थे आपस में लड़जो मती, जे कदी एड़ी घर रे मो कोई अनबन परी वे, तो गुमने जी ने हेलो कर दीजो। हाँ। कि गुमना जी मैं भाई भाई बोल गया, एन थे जको आन को मने जको पाछा जजमाओ, भेळा बैठाओ। सही बात। पर कदी आपस में बात ये मत होजो। और गुमने जी नी हलटी जणो गुमनो जी थाने सलाह दे कि गांव रा चार चौधरियों ने, चार मिनखों ने बुलाई। हेलो कर दो। आ बात जरूर करी। तो उण मिनख रो कहणो मानणो। अरे। पण है जको आप जणो हुमतो नी सी मेलणी पड़ी। सही बात। यो करन चार हीरा बे बताया, चार हीरा पड़्या है, एन थे चार ही भाई एक एक ले लो। वा भाई आ बात करी। एन हरिराम जी तो आप जणो ऊपर जाता रिया। हरिराम जी गुमना जी गया परा, घर रे मो जेड़ो जुड़ियो जेड़ो एडो कियो। एन मिनखों ने बुलाया, हवे। मिनखों री चाकरी भी करी, बहुत बढ़िया अच्छो काम कियो। ठीक है। एन मिनख रवाने होया जणो उण जको मोटोड़ो हेंगो लड़को हो नी, हाँ। रतन। रतन ने एन मोटोड़े विश्वास ने, रामू ने, रघु ने, हेंगो ने चारों ने कह्यो, भाई देखो थे हकरो काम कियो है। हकरे रे माथे पाणी मत फेरजो। थोरे पिताजी गांव रे मो किसानी पणे रो काम कियो, पण किणी दिल रे मो खटक्या नी। होयो तो किणी भलो कियो, पण बुरो किणी नी कियो। सही बात है। हमें थोरे पिताजी री लार थे हैं बढ़िया काम कियो, तो मारो कहणो थे मानजो, कदी है जको भूंडो मत लगाजो। हाँ। माँ बाप रो नाम खराब मत करजो। आप जाणो, मिनख री पैठ बणावणी वे तो पूरी जिंदगी जाती रे। हवे। एन उड़ावणी वे तो एक पल लागे। हाँ। एक पलक रे मो आप जाणो सत्यानाश हो जावे। पण पाछो है जको बणावण में समय लागे है नी। पण एक बार जे पैठ खराब होगी और आप जाणो, गुडविल खराब कर दी तो पाछी बणण में जको हपना है। हाँ, जमणी दोरी सा। जमणी पैठ दोरी है। मिनख तो हेंग आपो आपरे घरे गया। एन रतन आप जाणो बारे परदेस काम करतो जको उठे काम माथे गयो। अरे। रतन आपरे परदेस काम माथे गयो परो। एन उणो छोटकियो जको विश्वास हो, सबऊं छोटकियो जको रघु हो, दोनों किसानी पणे रो काम करे। एन रामू है नी, हाँ। रामू है जको आप जाणो, पशुपालन रो काम करे। अब यो काम करते, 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 करते के एक दिन वर्तमान बीता। अड़नो वो रतन है जो घरों में पाछो आवतो। हाँ। उण जहाज रे में बैठन आवतो, जहाज आप जाणो कोई, हमें देखो भाव जोग री बात है। मोळा दिन आवे जणो के नी आवे, एक भाई दिन मन मोळा आया। ठा नी पड़ेगा। बा जहाज उण पाणी रे में कोई है जको लहर रे में पलटी खादी, हाँ। एन जहाज पाणी रे में पड़ गई। धन संपत्ति हेंग पाणी रे में डूब गई, कोई बसावणिया मिनख हा, तेरू हा, पाणी रे में गोता लगावण वाला गोताखोर हा। तो गोताखोर हा जको बे मिनख हा जको ने तो आप जाणो दूजी नाव पाड़े जको नाव रे में बैठाया, बने बसान समुद्र किनारे बारे लाया पाछा। ठीक है। पण धन संपत्ति जकी पूरी हाँ, डूब गई। डूब गई परी। अब धन संपत्ति पूरी गई परी, आप जाणो मुंडो उतार पाणी हुयो। घरे आयो। मोळा मोळा बैठा न भाइयों पूछ्यो विश्वास न रामू न रघु के भाई साहब थे जको परदेस गया न मोळा क्यों बैठा हुयो कईं? जणो वा परदेस री बात बताई कि भाई यूं जहाज रे मो आवता, जहाज है जको पाणी रे लहर में गोटे डूब गई। हवे। एन घणा मिनखों री धन संपत्ति गी, उणे हाथे मारी धन संपत्ति तो गी परी। हाँ, है गी परी। जणो बे तीन ही भाई बोलिया, भाई साहब होस क्यों करो? आपां ने धन नी कमायो। हाँ। धन ने आपे कमायो है। आपो कमायो। तो भले कमा ले। हाँ। होस क्यों करो? गयो जकी चीज रो आप जणो होस मत करो। हाँ। एन भले धन नी होई ने हेंग बात होई, थे मन में नशो कर दो, धीरज धारण कर लो। ठीक है। उवा भाई वारे कहणे, उणे जको धीरज धारण कर लियो। अरे। अठीने सबऊं नैनकियो रघु हो, आप जणो कठे है जको हकरो गवाड़ी रो घर देखियो। हवे। एन हगपण कियो, हगपण का रघु ने परणा दियो। ठीक है। आप जणो गुमना जी, हवे। मिनख रो आपस में वर्ग नी मिले नी, जणो बोरे आपस में लड़ाई झगड़ो शुरू हो जावे। हाँ, मिटे कोनी। बे तीन बींदणियों धके आवती, जड़े तक तो घर रे मो हेंग शांति ही। चौथोड़ी बींदणी घर में आई नी। हाँ। एन उण समय रे मो घर रे मो थोड़ी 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 लड़ाई होणी शुरू हो गई। घर रे मो झगड़ो होवण ढूको न मन में विचार देखियो, भाई यूं करो, आपे जको न्यारा हो जाओ। न्यारा हो जाओ। न्यारा होण में ही सारे एन बूढ़िया कहता राड़ हूँ वाड़ भली। भाई घर रे मो रोज ही राड़ होती वे, रोज रो लड़ाई झगड़ो होतो वे, तो पछे वाड़ आडी कर दो। हाँ, करनी पड़े। हाँ, तो कम कम रोज री लड़ाई झगड़ो नी वे। प्रेम वे तो न्यारा ही भेळा जड़ा। एन रोज री लड़ाई झगड़ो वे तो भेळा ही पछे कहूँ काम रा। ना भाई। सुख है कोनी, हुक री रोटी खावणी हाथ कोनी। हाँ, सही। तो बहुत अच्छी कहानी है सा। हाँ। अब अठने आप जाणो गुमना जी, बे जको बंटवारो करण ढूका, हाँ। एन दो मनकों ने हेलो करन बंटवारो करवा दियो। ओए। अब बंटवारो करायो और मिनख तो आप आपरे घरे गया परा। हाँ। मिनख आप आपरे घरे गया। रतन कह्यो कि पिताजी जिण समय रे मो जावण वाली बेळा आई, उण समय में आपण चारों ने भाइयों ने लोकां ने भलामण दी दी। भलामण दी जणो कहूँ कह्यो कि चार हीरा मैं जिंदगी रे मो बचत करिया और वे जको मोय कोठी में पड़िया है। तो चार हीरा बे कोठी रे मो पड़िया है। एन बे चार हीरा आप जणो आप चारों ही आपस रे मो बांट लो, एक एक ले लो। हाँ। तो अपने कने चार हीरा है। अरे। और पिताजी री दियोड़ा चार हीरा है, जको यूं करो, ए चार हीरा जको आप बांट लो, एक एक ले लो। अरे। हम न्यारापणो ही कर दियो तो हीरा भला अठे पड़िया कई करे। हाँ। तो वा बहुत ही अच्छी बात है। हाँ। एने बंटवारो कर लो। नैनकिये भाई ने रघु ने कह्यो, हाँ। थू जा जको बे चार हीरा बाहर लेन आ। हाँ। अपे राजी पे हैंग बंटवारो हो गयो तो चार हीरा रो बंट कर लो। हाँ, बंट करन आप आपरो ले लो। हाँ। वो रघु मो हीरा लेवण ने गयो, ए आप जो टेम लागी। हाँ। 5-7 मिनट पासो आयो, कह्यो, टेम घणी लागी, मने क्यों ध्यान हो कठे मेलोड़ा, मैं तो जोर लेन आयो। हाँ, मैं तो जोर टेम लागी। ठीक है भाई। वा पोटकी खोली, उणे मो हीरा कितना निकलिया? तीन। हाँ। हीरा तो चार हा, पण उणे मो पोटकी में हीरा तीन निकलिया। हाँ। तीन हीरा निकलिया, हैंगो मोटोड़ो भाई रतन कह्यो, विश्वास ने विश्वास। हीरा तो पिताजी चार कहता ने मो तीन कीकर निकलिया? एन हेंगो है जको रोमू ही कह्यो भाई चार रो कह्यो ने तीन निकलिया कीकर? एन वो हेंगो नैनकियो रघु बोलियो, भाई मैं तो पोटकी खोली नी। थे मंगायो जणो मैं लेवण ने गयो परो, कोई गुनो कियो वे तो कह दो। के ना ना, गुनो थे कई नी कियो। मैं थारो कई नी को भाई, थारो नी को, पण हीरा मो चार रो कह्यो। अब तीन हीरा है, अब जणा चार रो वंट कीकर करो? इण वास्ते अपे जको मो ढूंढो जो। हावळ जो हीरा कोई लारे मो तो नी रियो। पण जो न उबा रिया, हीरो लारे मिलियो नी। जणो ए मोटोड़े भाई कहे, देखो, पिताजी अपने चार जणों नी बात बताई। चार हूँ पांचवें आदमी ने इण बात रो पतो कोनी। तो गुमना जी बे हीरा जावे कठे? जणो नैनकियो के थे मार माथे शक क्यों करो? मैं थार माथे शक नी करो। हीरा भले ही मोटोड़े के रतन कह्यो, भले मैं लियो, विश्वास लो, रामू लो, भले कोनी लो। अपने चारों में एक जणे कने हीरो है। इयो करो, देखो भाई, मैं कणी पोंतरे में लियो वे तो ए हीरा जको पासा मेल दो। एन रात रा आप जणो बो एक हीरो ले परो पासो उण जगह मेल दीजो। ठीक है। दन उगा पे एक एक हीरो ले लो। अबे हीरा ले जान पासा मेल दिया। एन चार ही बात एड़ी करे, वो हीरो मो कणी काढ़ी नी। एकदम अच्छी बात करे। सुबह दन उगो अन बा चार ही भाई मो जान बा हीरो री पोटकी बारे काढ़ी। सींतरी, एन बा खोल देखे तो मो हीरा किता? तीन। तीन। तीन हीरा देख्यो, अरे अजी तो हीरो आयो नी। हीरो अपने चारों भाइयों में पांचवें तो लियो कोनी, जे सोरी हुई वे तो भले कठी गांव में हुई हुई। इयो करो, एन कोई गुमने जी जैड़ा, एन कोई बूढ़ा आदमी है, बोने हेलो करो। पतो लगाओ। एन पूछो, पतो लगाओ भाई। सही बात। एन गुमने जी कनो सलाह लेनी। पिताजी कहूँ कह्यो, घर में कोई बात नी हलटे बात, तो भले ही हेलो कर दीजो। कोई बूढ़े आदमी हेलो करजो, वो आदमी अपने हकरो मार्ग बताई। सही बात। एन उणरो कहणो अपने माननो भी चाहिए। हाँ। तो रघु ने मेल्यो, जा गुमने जी ने हेलो करन आ। एन रघु जान हेलो कियो, गुमना जी, थाने जको मारे भाई हेलो कियो। तो हालो भाई। हरिराम जी गया परा, हरिराम जी तो मारे हकरा मित्र, मारे तो मोटे भाई जैड़ा। एन थे टाबर हो तो मारे तो पेट री औलाद जैड़ा हो, हालो क्यों कोनी? गया उठे एन सारी बात बताई। चारों ने पूछ्यो, भाई थे कणी? के बिल्कुल हाथ ही नी दियो। एन मैं तो पहली बार हो जको हीरा खोज ने बारे लाया। मों हीरा तीन निकलिया। जणो गुमने जी मन में विचार देख्यो, भाई, ये चार जणा है। पांचवे ने मिनख ने ठा कोनी। एक दूसरे माथे फालतू री किण माथे आरोप लगावणो हकरो नी लागे। कदाचित नी लीनो वे, उणे माथे कालूंडी आ जावे तो मोळो, मोळी है सा। मोळी, मोळी सा। अब इयों गुमने जी री बात ये बैठी कि इयों करो थे कोठी री मों हावर हंभाळो। हावर हंभाळो। एन उणे मों आप जणो हीरो कठी पड़्यो होई, कोई ऊंदरो ही सींत री है, जो फाड़ दी होई, नीसो पड़्यो होई, जो ना। हाँ, जो बा कोठी बारे लाई, जो न अठीने बारी आ बड़े, कठे हीरो मिळ्यो ही नी। गुमने जी कह्यो, भाई देखो, इयों है, हमें मारे एकले री बात है कोई। गांव रे मों चार मिनख है, फलाणो फलाणो आदमी है, चौधरी है, बोने हेलो करो। एन चार मिनख ने हेलो कर, बोन हमें जको बात करो। एन पछे देखो, हैंग मिनख क्यों करे, उण हिसाब हूँ कोई बात करो। हुआ तो अड़ने आप जणो उण रघु ने ही मेल्यो। जाओ भाई, जको गांव रे में चार मिनख ने गुमनो जी केवे ने हेलो कर दो। तो गांव रे में चार मिनख भळे रहे, कोई किरपो जी, न खेतो जी, न नेतो जी, न पीतो जी। किया हेला। मने हेलो कर लाया, पूरी पूरी बात बताई। के भाई बात तो है तो भाई सही है, पण हमें न्याय करनो पड़ी। के भाई न्याय तो कर हो, पण स्यारों ने स्यारों रा बयान पूछ्या। स्यारों ही भाइयों एड़ी बात करी, बिल्कुल ए तो निर्दोष है स्यार ही। पण वो हीरो कठे जावे? हैं? हीरो 1.25 लाख कीमत रो है, हीरो जावे कठे? हीरे रो पतो तो लगाणो पड़ी। इण वास्ते यूं कह्यो, भाई मैं तो जाऊं हमें घरे। घरे जाओ, परमे हवार रो मने हेलो पासो कर लीजो। परमे हवार रो थोरो मैं न्याय कर ले। गांव रा 10, 20, 50 आदमी भळे हेलो कर दीजो, हैंग मिनख रो थोरो न्याय कर दे। ए पहुंची आपो आपरे घरे गया रा, गुमनो जी गुमने जी घरे गया परा। एन बे किरपो जी, खेतो जी, नेतो जी, बे आपो आपरे घरे गया परा। शाम होई, हेलो कियो, भेळा होया बे पहुंची पासा। बोरो न्याय आखिर करो कीकर? अब गुमने जी खेते जी ने कह्यो, खेते जी नेते जी ने कह्यो कि भाई न्याय तो यूं है, मने कोई पुरानी कोई बात याद है। उण बात हुणा परी, इन बात रे जरिए है जको बोरो निर्णय करो। हाँ, आ बात ठीक है, तो बात हुणावण वास्ते बोरे घरे जाओ। के घरे ही जाओ, बात हुणाओ तो हैंग मिनखों रे मों हुणाओ। खुली बात हुणाओ, सोने बात कुण करे? देखो, पंच वे, एन गांव रा मिनख वो, समाज रा मिनख वो, उण माथे निर्भर वे, पूरी बात उण माथे घाल दे। पछे जे पंचायती वो खराब करे, खोटी करे, तो उणो नाश हो जावे। हाँ, क्योंकि पंचों रे मोई भगवान बसे, भगवान किण पंचों में बसे? जको सत्य बोले, हास रो न्याय करे, जिने न्याय समझ में नहीं आवे, वो बीच में उठ जावे कि भाई मने आ बात भरत में नहीं आई। उणे जको भगवान भेळा है। और जको गलत न्याय करे, उणो भगवान कदी सहयोग देखो। अब एक दिन तो बे उठे रिया, दूजो दिन कमायो, तीजो दिन उगते ही आप जो हेलो आयो के हालो जको मारे वो पंचायती पूरी निवेड़नी है। अब अड़ने गुमने जी खेते जी ने कह्यो, खेते जी नेते जी ने कह्यो, नेते जी पीते जी ने कह्यो, पीते जी है जको आपस में चारों ही है जको उठ गुमने जी ने हेलो कियो। पांच जणा भेळा हो गया सीधा दे उण रतन रे घरे। हरिराम जी रे घरे गया। हरिराम जी रे घरे गयो ने बेटा आटी उठी दौड़े, फटाफट पाणी बीजो पावे ने रोटियां जिमावे ने बहुत अच्छी खातरी करे। हाँ, भाई न्याय करी, मोरो हीरो लियो कण, मोरे चार भाइयों में कम कम मारे आपस में जो आ गिंध है जकी आ तो मिट जावे। और जे भरम रह गयो तो भरम है जको दूरियों घाल दे। आप जाणो को नी, भाई है नी भाई। जे के आड़ंग घणो अथाग बिंद बादल बरसे नहीं। आड़ंग घणो अथाग बिंद बादल बरसे नहीं। अरे पाड़ोसी घणा ही सपूत पण भीड़ भाइयों बिनो भागे नहीं। पाड़ोसी घणा ही हपूत वे। हाँ। पर भाइयों री भीड़ गुमना जी भाई ही भोंगे। हाँ, भाई भोंगे। भाई री जगह बीजो काम नहीं आ सके। आप जाणो, भाई अगर एके वे, हाँ, तो पूरो गांव ही उठियो न बे जणो विचार करी बैठ, ध्यान राखन बोलजो। हाँ, क्योंकि चार भाई एके वे तो कई चार लाठियों हाथे उठी। हाँ। दोरा गणा कूटी और नाम ले लियो तो। सही बात। क्योंकि एके है। हाँ, यानी भाइयों में भलपण वसे जणो बैरी माने काण। भाइयों रे में भलपण वसे तो बैरी है जको हमजन बात करे। हाँ, वो, हाँ। नहीं आवे एकदम। हाँ, टीटोड़े समद अळूझियो पछे परिवारों रे पोण। यानी टीटोड़े पूरे पक्षियों री एकता कर, समाज री एकता कर, समुद्र ने हरा दियो। हाँ, सही। यानी अगस्त मुनि तीन सळू आप जणो वो पूरे समुद्र रो पाणी पी लियो। क्योंकि पक्षियों में एकता ही, हाँ। बोरे में एकता रो परिचय हो, एकता रो गुण हो। हाँ, हाँ। एन एकता वे उण जगह आप जणो हामले ने हारनो पड़े। सही बात। आप जणो देखो, खेत रे मो आपे वड़िया लगाओ, खेती करो, एन पूरी पूरी खेती वड़ियो माथे करो तो बो जको खेती आपणे कदी नी वे। और के नी, भाइयों सूं भिड़तो थको घर घड़ियों में जाए। भाइयों सूं भिड़तो थको घर घड़ियों में जाए। अरे वड़िया करन खेती करे जो जड़ियों उकल जाए। जाए। जे जको जड़ो मूल हुए, जको बोरे मूल लेन जावे, मूल किने के? मूल धन ने के। हाँ। जको बीज वायोड़ो वे, वो ही जातो रे। घाटो ही घाटो रे। हाँ। तो भाइयों में एकता रहनी चाहिए। हाँ। एन वे मिनख आया न कह्यो, रतन विश्वास रामू अठे आओ भाई, थोरो न्याय तो करो, पण गांव रा भले 20-30 मिनखों ने हेलो कर दो। क्योंकि एकला न्याय करो, भले मिनख कोई है जको भंजोली नोखी, एन कोनो रो कासो नी रहणो, एन वास्ते हैंग मिनखों ने हेलो कर दो। हाँ। एन सब मिनखों रे होमे बात करो, थोरो न्याय करो। सही। तो अठीने गांव रे मो एक आदमी फेरियो। एन गांव रे मो आदमी फेर गांव हैंग रा मिनख उठे बुलाए लिया। अब गांव हैंग रा मिनख उठे भेळा होया, एन गांव रे मिनखों री अच्छी चाकरी करे, हाँ, अच्छी खातरी करे। एन गांव रे मिनखों ने भेळो कर न कह्यो, भाई देखो, आ बात है। थोरे गांव री हैंगों री सलाह है, जको सलाह मोने दो। एन पछे जको आपे हैंग गांव रा बात करो। तो पंचायती भले ही कितना ही घणा ही मिनख भेळा करे, पण बात विचारे कितना जणा? पांच जणा। पांच जणा। तो गांव रो हैंगो ही सहमति पांच जणों ने दीनी कि भाई गुमना जी थे उठो, नेताजी थे उठो, खेताजी, पिताजी थे हैंग उठो। पांच जणा उठो। जाओ जको थे हैंग कहो जकी मोरे बात आरे। मंजूर है। अर बे आगे जान, आप जणो बारे जान एक बात करी। कह्यो भाई देखो, बात एक म्हारे कने है, बा बात मैं हुणाऊं स्यार ही भाइयों ने, हैंग गांव ने। स्यार भाइयों कने उण बात रो अर्थ पूछो। और बे अर्थ बताई नी, हाँ, हाँ, उण हिसाब बोरो न्याव कर देवो। अरे। नी जेड़े बोरो न्याय नी वे। अरे। बे हैंग पासा आन कह्यो, लो, हमें फैसलो हुणाओ, कुण छोर है? हाँ। के मैं फैसलो तो करने गया, हाँ, आज मैं फैसलो हैंगों रे बीच में ही हुणाऊं। अरे। बारे जान मैं कईं विचार नी कीनो। हाँ, खुली बात हुणाऊं। अब स्यार ही भाई ने हेलो कियो, रतन आप अठे बैठो, एन विश्वास ने कहे थे अठे बैठो, रामू ने कहे थे अठे बैठो, एन रघु ने कहे भाई तू अठे बैठ जा। थे होमे बो, एन थोने हुणाऊं मैं एक बात। बात हुणान पछे मैं जको थोने पूछूं। बात ने पूरी अच्छी तरह हुणजो भाई। पछे मैं थोने पूछूं, एन थोने जको जवाब देणो, उण जवाब रे अनुसार मने ठा पड़ जाइए जको मैं थोरो न्याय कर दूं। ठीक है। वाह भाई, ठीक है। हमें आप जणो गुमने जी बात करनी शुरू करी। एन बे नेतो जी ने भाई सहयोग करे, एन होमे बैठा स्यार ही भाई, पूरा गांव रा मिनख बूढ़िया हुणे। के भाई यूं है, पहला री टेम री एक कोई बात है। बा बात एड़ी है, एक गांव रे मो एक कोई धनवान सेठ हो। धनवान सेठ हो जिने एक लड़की ही, जिनो नाम हो नैणका। नैणका नाम हो और वा लड़की बहुत बड़ी होशियार ही। बोलण ढूकी जणो बा छटाक बोलती। धनवान सेठ मन में विचार देखियो, बहुत अच्छी लड़की है, एन आ पढ़ाई में होशियार लागे, तो क्यों नी इन्हें अच्छी पढ़ाई दी जावे, अच्छी पढ़ाई कराओ। देखो, आप बच्चे ने पढ़ाओ, लड़के ने पढ़ाओ, जणो वो एक परिवार हुधारे। किणो? आपरो खुद रो। अच्छा संस्कार वे, अच्छी पढ़ाई करियोड़ी वे तो। नी तो उन्हें वही को हुधरे नी। अच्छा संस्कार वे, माईतों रो कहणो माने और माईतों रे कहणे में बेवे, अच्छे गुरु कने सीख ले, अच्छी संगत करे, तो वो आपरो परिवार अच्छी तरह सुधार ले। सुधार ले। और एक लड़की शिक्षित वे नी, वा दो परिवार शिक्षित करे। एक तो पीर और एक हार। दो ही परिवारों ने शिक्षित कर सके, क्योंकि वा लड़की दो परिवार में रिया करे, वा घर में रेवे। तो कह्यो बा नैणका बहुत बड़ी होशियार ही, जणो सेठ एक गुरु रे कने पढ़ाई रे वास्ते गांव बारे एक बहुत बड़ी पाठशाला ही। पाठशाला रे मो गुरु कने पढ़ाई रे वास्ते उण नैणका ने वो सेठ भेज दो। अब वा नैणका ज्यों ज्यों बड़ी होण ढूकी, बड़ी होते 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 वा 18-19 साल री होगी। 19 साल री लड़की हुई, जणो सेठ मन रे मो विचार कियो, अब लड़की ने परणान आपरे घरे मेल देणी चाहिए। अब लड़की परणावण जोग है, और घरे मेलो तो ही उणमें ही तो है जको पिता री वाहवाही वे। और लड़की परणावण जोग वे ने पिता ब्याव नी करे तो पछे वाहवाही थोड़ी वे। हाँ, उण गांव रे मोई कोई अच्छो सेठ हो, उण सेठ रे जको एक लड़को हो, और लड़को उण लड़के रे हाथे हगपण कर पासा आया। एन लड़की ने ठा पड़्यो, मारो हगपण तो इण गांव रे मोई वेग्यो। वा स्कूल पढ़ाई करने गई, आपरे जको गुरु महाराज कहे, हे गुरु महाराज, अब तो मारी सगाई वेगी है। एन सगाई होगी। अबे जको 2-3 दिन बाद में म्हारो तो ब्याव है। एन मैं आपरे अठे आश्रम हूँ जको विदाई लूँ, अब मैं आप आश्रम में नहीं आ सकूँ। उण समय में गुरु महाराज कह्यो, हे बेटी, थे म्हारे कने कई साल हुआ थूं पढ़ाई करे, म्हारे तू पेट री बेटी जैड़ी है। थे पढ़ाई करी है, थारो ब्याव आयो है, एन थे म्हारे कने आज्ञा मांगी है, जा म्हारी आज्ञा है। पण एक बात थने मैं कहूँ, मैं गुरु हूँ, जिण दिन थारो ब्याव हो जावे और तू ससुराल जावे, ससुराल जावे उण समय रे मो, और जिण दिन थारे और थारे पति रे पहली भेंटणा वे, उणी टेम थने एक बार म्हारे आश्रम में आणो पड़ी। ठीक है। बोल, थने स्वीकार है? हे गुरु महाराज, मने स्वीकार है। और म्हारे पति कनूं मैं आज्ञा ले एन आपरे आश्रम में जरूर आऊँ। ठीक है भाई, जको यूं कहन घर गी। अबे स्यार ही भाई रतन, विश्वास, रामू और रघु, बे तो आ बात हुणे ही है, पर वोरे हाथे हाथे पूरे गांव रा मिनख आ बात हुणे। एन बे पांच जणा भेळा होड़ान आ बात रो है जको सुणावे। अब आगे बात करी कि वो बे ब्याव तय होयो, बारात आई करी। बड़ी धूमधाम, लाडे कोडे हूँ जको नैनका रो ब्याव एक योग्य पुरुष रे हाथे करवा दियो। पर एड़ो संसार में कोई पुरुष नहीं है जो पति और पत्नी रे मिलणे री पहली रात वे आपरी पत्नी ने आज्ञा दे सके, एड़ो कोई पुरुष नहीं है। एन वा पत्नी आपरे ससुराल गई, महलों रे मो आपरे पति रे स्वागत रे वास्ते हाथ रे मो माला ले एन वा खड़ी है। म्हारे पति देव आवे तो मैं गले रे मो माला पहराऊं, हाथों हूँ भोजन कराऊं, एन चरण स्पर्श कर आशीर्वाद लूं, क्योंकि एक पतिव्रता स्त्री वे, उणरे वास्ते तो एक पति ही भगवान होया करे। पतिव्रता स्त्री वास्ते। हाँ, वो स्त्री वास्ते भगवान ही है। हाँ, अब यूं कर आप जाणो, वा पत्नी महलों में खड़ी, उणरो पति महलों में गयो। एन वा उदास बैठी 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 माला ही पहराई, चरण स्पर्श किया, भोजन ही करवायो, एन उणरे बाद रे मो आंखों में पानी आ गयो। आंखों में पानी आयो और उणरे पति पूछ्यो, हे देवी, आज बहुत बड़ी खुशी री बात है। और खुशी री बात है, आपे दोनों एक गृहस्थी रे में प्रवेश हो रिया हो, तो थारा आंखों में पानी क्यों? उण आंसू पोंछन कह्यो, पानी तो, हे पति देव, मैं आपरे कनूं एक आज्ञा मांगूं। बोलो, कहो, कई आज्ञा चाहिजे, मैं देवण ने तैयार हूँ। मैं जिण पाठशाला में पढ़ी और गुरु महाराज री आज्ञा है कि मैं पहला गुरु महाराज रे आश्रम में जान पछे मैं पाछी आऊं। एन पति रे आज मानो पैरों तले जमीन खिसकी। क्योंकि आज पहली रात अपणो ब्याह होयो, एन मने पति ने छोड़न थू एक गुरु रे आश्रम में जावे, इणरो कारण कई? कि म्हारे गुरु रो वसन है, एन गुरु ने मैं वसन दियो। एन उण नाराज होन पति कह्यो तो आज्ञा है, जा सके, रोवे क्यों, जा। उणे जको क्रोध में आन आदेश दियो, एन उणे जको पत्नी नमस्कार कर, एन प्रणाम करन बा रवाना हुई। पति मन में विचार देख्यो, आपे आदेश तो दियो है, क्रोधवश दियो तो या रवाना होगी, इण बात रे में कोई न कोई राज हो सके। उण कहूं कीनो, अंधारी रात ही, एन माथे जको काले कलर रो गाबो ओढ़ लियो। कुण? उण आदमी। और नैनका रे लारे लारे 20 पांवडा होले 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 बुओ जावे। इण बात रो आप जो पतियारो निकालनो आ जावे क्यों, उणने बहम तो पड़ गयो कि आ अपणी हमें नहीं री। हाँ, सही बात। पूरो बहम पड़ गयो। हाँ। पर देखो तो खरी, पूछो। आगे मिनख कुण है? ओ लारे लारे जावे ना, यूं मार्ग मार्ग जावे। ज्यों ही गांव ज्यों ही बा बारे निकली नी। हाँ। एक सोर आडो फरियो। हाँ। आडो फर ने जको यूं आडा हाथ करन कह्यो, कुण हो और हिदूर जाओ? हाँ। के म्हारो नाम नैनका है। हिदूर? मैं गुरु रे आश्रम में जाऊं। तो भले कठे ही जाओ, और जितो गहणो गोटो है नी, और जितो हैंग मने दे दो। आप कुण हो? मैं एक छोर हूँ। छोर हो, गहणो गोटो देणो? आप छोर हो, मैं गहणो गोटो दे दूं, पर पहला मैं गुरु महाराज रे आश्रम में जाऊं और पछे वसन दूं, पाछी आवती मैं गहणो गोटो दे दे। हैंग आप दे दूं। पक्की बात? बिल्कुल, मैं वसन दूं और गहणो गोटो मैं आपने दे दूं। अब यूं करन वा वसन देन रवाने हुई। एन सोर ही वो पास पगली, पास पगली लारे लारे रवाने। आगे आगे तो बा नैनका जावे। 10-15 पांवडा लारे लारे सोर जावे। 15-20 पांवडा लारे लारे वो नैनका रो आदमी जावे। ए तीन ही जावे, पण नैनका आप जणो पासल नहीं फोरी। धीरे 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 कासबे री साल हूँ बा गुरु महाराज रे आश्रम में हमें जावे। ठीक है। मन रे मों हजारों प्रकार रा विचार आया, पर एक ही विचार रे माथे ध्यान नी दियो, बा सीधी गुरु महाराज रे आश्रम में जावे। शरण में गई। हैं, गुरु महाराज रे जो कुटिया रे मों प्रवेश होते हाथ जोड़ दियो खड़ी। गुरु महाराज बैठा माळा फेरे। एन उण सोर है जको एक कुटिया रे बारी, जको बारी मों करो जोवण ढूको। एन ओ जको उण नैणका रो पति हो दूजी साइड जान बारी हो बो ही मों जोवे। एन गुरु महाराज बैठा माळा फेरे। ओए। एन आवता देख गुरु महाराज कह्यो, आओ बेटी आओ। इयो इयो कह्यो। एन जान गुरु महाराज चरण स्पर्श किया। एन गुरु महाराज होमे जोयो, 16 श्रृंगार कियोड़ा देख्या। एन माथे रे मों हाथ राखन कह्यो, बेटी, थारे जको सूड़ा सुंदड़ी अमर हो और थारे पति री लंबी उम्र हो। अरे। वाकई में थू म्हारी असली शिष्या निकली और थू वचन अनुसार थू है जको म्हारे कने आयगी। अरे। बहुत बहुत थने धन्यवाद है। हाँ। एन अब है जको थू थारे पति थारो इंतजार करता हो, एन थू थारे पद जा परी। अरे। वा उठूं रवाने हुई। एन पति तो उठूं दौड़्यो, ए भगवान, मैं केड़ो मन में विचार कियो। हाँ, हाँ। एन वाकई में गुरु तो एक पिता रे बरोबर होया करे। एन वाकई में आज गुरु महाराज, वा स्त्री आप जणो रवाने हुई। एन उणो जको स्त्री रो पति है, वो आगे जावे, एन सोर है जको बो ही आपरी जगह जा बैठ गयो। सोर ही उण स्त्री री आ ईमानदारी देखी, एन मन रे मों कांपण ढूको रे, एड़ी देवी ने जको आप लूटो, एन उण धन ने आप करो कांई, वो धन आपणे काम को आई। यो करन आगे जान, अब सोर बैठो विचार करे, बा देवी आन ऊभी री। एन सोर कह्यो, देवी, मैं आपरे चरणों में चरण स्पर्श करना चाहूँ, तू म्हारी बहन जैड़ी है, और मैं जो कह्यो नी, मैं धन संपत्ति लूटूं, थारे कनूं एक टी भी नी लूं, क्योंकि मैं तो है जको बहन मान ली, एन मैं थारे प्रति अगर गलत भाव राख्यो है तो मने माफ करो। एन देवी कह्यो, धन्यवाद। यो कहन रवाना हुई। पति उण सोर री बा बात हुणी जणो पति रे मन में लागो, अरे वाकई में या तो देवी बहुत बड़ी महान नारी है, और इणे प्रति मैं एड़ी है जको हीन भावना मन में क्यों लाई? पति सीधो आपरे महलों में जान हुई गयो। आ स्त्री ओळे ओळे आपरे ज्यों ही महलों रे मों पूगी है, गेट रे माथे हाथ जोड़ ने जको ऊभी। पति आपरी दोनों आंखियों खोल देखे कि भाई पत्नी गेट रे माथे खड़ी है, पर आप ही आई री, मगर आपरे पति री अनुमति बिना बा दरवाजे रे मों प्रवेश नी हुई। एक घंटो ऊभी री। और पति आप जणो कह्यो, देवी उठे क्यों ऊभा, आप आ जाओ। पति ने ठा हो, और इणे प्रति जको बहुत गलत भाव मन में लायो। आज तो आ देवी माफ करे तो आपरे माफ वे, नी तो आज माफ वे, नी को काल माफ वे। एन जान कह्यो, देवी आप पधारो, एन मने माफ करो, मैं थोरे प्रति है जको गलत भाव राख्यो मन में, एन म्हारे मन रे मों केड़ा केड़ा विचार आया, एन आप माफ करो तो मने माफ करे भगवान, नी तो भगवान ही माफ नी करे, म्हारी जिंदगी भर मने शांति नी वे। अब उण टाइम रे मों उण देवी कह्यो, ए पतिदेव, मैं जको आपने कुण माफ करने वाली, आपने तो भगवान ही माफ कर दिया, आप तो म्हारे तो पति परमेश्वर हो, ईश्वर हो, इण वास्ते जको म्हारे तरफ हूँ मैं कांई माफ करूं, मैं तो आपरे चरणों री दासी हूँ। एड़ी पत्नी ने पा एन पति है जको बहुत बड़ो राजी हुओ और पति पत्नी प्रेम हूँ उठे रेवण ढूका। इती बात परी हुणान उणे जको पंचों आ च्यारी भाइयों ने कह्यो, अब थोने बात पूछों कि बात तो मैं थोने पूरी हुणा दी। इणे मों चार पात्र हा, एक तो बा देवी नैणका और दूसरो उणो पति, तीसरो सोर और चौथा गुरु महाराज। ए चार पात्र हा, चारों रे मों सबऊं महान कुण है? सबऊं महान कुण है बता दो, एन पछे जको अपने आप न्याय हो जाई। अबे जको सबऊं बड़ो पुत्र हो, रतन हो, वो रतन बोल्यो, इणे मों सबऊं महान है तो उण स्त्री नैणका रो पति, जो पति और पत्नी रे मिलने री पहली रात ही और ब्याव कर एन वोरो जको आप जणो ऐसो संजोग बण्यो, एन उण समय में पत्नी अगर पति हूँ आज्ञा मांगे तो पति कदेई पत्नी ने आज्ञा नी दे, पर उण पति आज्ञा दीनी, एन इण वास्ते बहुत बहुत धन्यवाद है। सबऊं महान है तो वो आदमी है। और छोटोड़े भाई उण विश्वास ने पूछ्यो, बोल, थारे दृष्टि रे मों महान कुण है? कि वो म्हारे दृष्टि रे मों महान वे गुरु महाराज है। वे गुरु महाराज महान है कि उणे जको आपरी शिष्या ने उण रात ही बुलाई, लेकिन कई लोगों रे मन रे मों केड़ा केड़ा भाव हा, लेकिन गुरु महाराज बेटी करन अपनाई, अन आपरी उण शिष्या ने ए जको आशीर्वाद दियो, थारा सूड़ा सुंदड़ी अमर होए। और वो आशीर्वाद उण दिन क्यों दियो? पहला भी तो दे सक्या, लेकिन पहला वा कुंवारी ही और वा ब्याव कीनो उण समय रे में 16 ही सिणगार करोड़ा, एन पहली प्रथम गुरु महाराज रा सरण स्पर्श किया, गुरु महाराज अमर सूड़ा आशीष रो वरदान दियो। इण वास्ते म्हारी दृष्टि रे में वा गुरु महाराज है जको बहुत बड़ा महान है। तीजोड़े ने अब रामू ने पूछ्यो, थारी दृष्टि में भाई महान कुण है? के वो म्हारी दृष्टि रे में महान वा नारी है। वा नारी महान यूं, क्योंकि आपरे गुरु रे वसन रे कारण एन पतिदेव नाराज हुया तो बा आज्ञा मांगी और रवाना हुई। और सोर आडो फरियो तो सोर ने वसन दिया कि मैं पासी जरूर आऊं। एन गुरु महाराज कने गई, न जाणे उणे हाथे सोर कईं भी कर लेतो, चाहे गुरु महाराज उणे हाथे केड़ो व्यवहार करता, उण कईं नी सोच्यो, भगवान रे भरोसे भाग गई। इण वास्ते बा नारी महान है। हेंगूं नैनके रघु ने पूछ्यो, बोल भाई, थारी दृष्टि में महान कुण है? के म्हारी दृष्टि में महान है वो सोर। कीकर? कीकर कहूं यूं, माथे रात ही, सोर सावतो तो उणे धन संपत्ति लूट सके हो, बुनी लेन जा सके हो, क्योंकि वो एक सोर हो, और सोर होते हुए भी, लुटेरो होते हुए भी बा दया दिखाई, इण वास्ते सब महान है सोर। इतनी बात करन के भाई बैठो। एन उण समय में पांच ही पंचों विचार कर एक बीजे ने कह्यो, लो, थे कहो, ना, ना, थे कहो। एक जणे बैठो उण कह्यो के भाई, हीरो जके सुरायो है, वो हेंगूं नैनकी भाई सुरायो रघु। हैं? मिनख हेंग हक्का बक्का रह गया, भाई हेंग हक्का बक्का रह गया। अरे रघु तो इतनी बड़ी बड़ी बातों करतो, रघु हीरो कीकर सुरायो? सोर है जको रघु है। एन रघु हाथ जोड़ सबों ने थोरो कियो, गलती होगी और मैं बहुत बड़ी गलती करी, एन हीरो वाकई में मैं सुरायो। एन मने जको थे माफ करो, एन म्हारी गलती होगी। हेंगों री पगे पड़्यो, तो वो हीरो लान दे रो भाई। गयो जको वो घरूं जान हीरो लान पाछो दियो। वो हीरो पाछो लान दियो, अन उण समय में बे हेंग मिनख गांव रा कह्यो रे, थे न्याय कियो कीकर? हैं? थे न्याय कियो कीकर? जणो मिनख बात थोड़ी न्याय में यूं कियो। मिनख रा जेड़ा भाव वे, जेड़ा मोय गुण वे नी, उणे उण प्रकार रो मिनख हकरो लागे। अब रतन उण आदमी ने महान बतायो कि उण आदमी है जको बहुत बड़ो महान, इण कारण है उण, मतलब, पहलो मिलन हो तो ही पत्नी ने आज्ञा दे दी। विश्वास बतायो कि महान वो गुरु है जो है जको शिक्षा दीनी और आपरे जको शिष्या ही उणे अमर सूड़ा रो आशीष दियो। और रामू है जकी महान नारी ने बताई कि नारी सब दुखों ने पार करन गुरु महाराज तक गुरु रे वसन रे खातिर पूगी। और रघु है जको सोर ने महान बतायो, इणो मतलब वो है कि इण चोरी करी जणो सोर इणे हकरो लागे, सोर ने सोर प्यारो लागे, जेड़ा मिनख रा भाव होई एड़ो ही होमलो मिनख उणे प्यारो लागे। तो हमेशा अच्छा भाव राखणा। एन वो हीरो पाछो दिरायो, एन गांव रो मिनख पंचों ने धन्यवाद दिया, वाकई में बहुत ही बढ़िया और अच्छो न्याय कियो। और अच्छो न्याय करे, वोरे मोई तो भगवान रो वास होया करे। एन गांव रो जय जयकार करी और मिनख हमजान उठ्या कि च्यार ही भाई आपस में लड़जो मती, आप आप रे न्यारा न्यारा बैठ जाओ, आप आप हीरा ले लो, आप आप रो व्यापार करो, धंधो करो, कदी जिंदगी मत लड़जो। जे कदी घर रे में अनबन हो जावे, आपस रे में बात नी बैठे तो पड़ोसी ने हेलो कर लीजो, लेकिन जको कदी बात ही मत आजो, पिताजी रो नाम खराब मत करजो। एन गांव रो मिनखो हेंगो नमस्कार किया, एन हेंगो नी रामा सामा का रोटी भी जीमान घरे बहीर किया। बे च्यार ही भाई आप आप रे न्यारापणो कियो, एन बे भाई बड़ा प्रेम हूँ आपस में रेवे। एन उणे जको रघु ने लागो, मैं चोरी तो करी, पण न्याय करणी हो, वाकई में अच्छो न्याय कियो, बढ़िया न्याय कियो, कीकर कियो इण बात रो तो कणी आपने विश्वास ही नी व्यो, लेकिन बहुत ही अच्छो न्याय हो। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने बात और वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर दीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एंड ऑल में सेट कर दीजो। पाछा मिलांला फेर कोई नई बात रे हाथे, जद तक आप सबने हरिओम, जय महादेव।